रही तेला बोल बोल। गोल गोल भाटा टूरी गोल गोल, हबे कि नहीं तेला बोल बोल। पैसा नी धरे हे उधार मा। काली देबे डोंगरगढ़ के बाजार मा, काली देबे डोंगरगढ़ के बाजार मा, काली देबे डोंगरगढ़ के बाजार मा। गोल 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 हे रे। ए, गोल गोल नी कहाय रे, लंबा लंबा। का लंबा लंबा हे रे? ए, लंबा लंबा नी कहाय बे, चेपटा चेपटा कथे। चेपटा चेपटा। बेटा, ये स्कूल में गोल गोल, लंबा लंबा, चेपटा चेपटा नी चले बेटा। Yes sir. जन गण मन अधिनायक जय हे। अब भारत घले भात खा के आना हे। वइसे नी कहाय बेटा, भारत भाग्य विधाता कहे जाथे रे। हाँ, मंगलू राम। Yes sir. इस साला के कोन हो तुमन बेटा? कोन हूँ? साला नायक। भगवान। हे, अब ये का काम करथे? जमाऊंगा। बिना गलती के कोई ला नी मारना हे बेटा। Yes sir. हमर आते तक के स्कूल ला संभाल के रखना हे बेटा। गुरुजी। हाँ। आप मन कहाँ जात हो? कहाँ जात हो? हाँ। मोर आदत ला जानत हस बेटा। दू नंबर। हर पल में पान खवइया आदमी हरे रे। आप मन ठेला जात हो? हाँ। गुरुजी। हाँ। मेरे लिए दो सिगरेट लाना। काबर रे? अउ ए गुरुजी। आय? हमर मन बर मंजन लाबे तो। हव, मंजन लाही, ये टूरी मन के आदत खराब हो गे गुरुजी। कइसन आदत रे? हैं? काय आदत खराब हे? कइसे? मंजन घसत जाथो तरिया डहा। वाह, हैं? हमर डोकी दाई सिखाए मंजन घसे ल ता। हाँ, डोकी दाई सिखाए, तभी तो एक दिन लोटा धर के गे रहय गुरुजी, सड़क तीर में बइठे रहय। हाँ। अउ ओ डहन अंधियार रहय, मैं टार्च बुक बुक बारत आय। हाँ। टार्च के अंजोर ल देख के टूरी झझा गे। हाँ। एक लोटा के पानी खुद लागे। हाँ। तानी हा टूरी देखे मोर सप्पा से नहीं सोही रे। चुप रे। अरे बदमाश, ये बात ला तोरे करा सीमित रखे कर बेटा, ये बात ला स्कूल में बताए नी जाय। अब ये बीड़ी, माखुर, मंजन, गुटखा नी चले बेटा। Yes sir. ये पाठशाला हे, मोर आते तक के संभाल के रखना हे भग्गो। Yes sir. गुरुजी। हाँ। आप बिंदास ऑफिस में काम कर सकते हो, मैं क्लास को अकेला संभाल लूंगा। हाँ। इकट्ठा शिवरात्रि के बाद आना। त मोर तनखा ल कोन दिही रे? दोनों को ही बांटेंगे। देख बेटा मंगलू, कोई प्रकार के हल्ला गुल्ला नहीं होना चाहिए बेटा। Yes sir. हाँ। परमिला। काय रे? अभी गुरुजी नहीं है। हाँ। चलो खेलबो। आई? त का खेलबो तै? का खेलबो वो? हाँ, कबड्डी खेलबो का? हाँ, कबड्डी खेलबो। हाँ, चलो रे। जाओ, चड्डी पहन के आहू। ए! हत रे गधा, ओला तो चड्डा कथे रे। बड़े वाले ला? ता? आ हमर डोकी दाई ओसने कथे का? वाह। ए परमिला। काय रे? मैं स्कूल का कोन हूँ रे? कोन हस रे? साला नालायक। वाह। ओला तो साला नालायक कथे रे गधा। तो सुनो प्रक तो सही, ए ग्राम चिखली के कोन हूँ मालूम है? कोन हस? दादा। दादा मतलब? हाँ। गुंडा। अउ नान नान कुकुर पिला देख के भागथों ना रे। अउ मैं गांव के कोन हों जानथो? कोन हस रे? महान कुत्ता। आई? ये गांव के कोन हे? हाँ। महान कुत्ता। ये गांव में जितना सामाजिक काम होथे अउ सब जुट्ठा पतरी फेंकथे नहीं, तेला इही जाके चाटथे। हाँ रे। ये कुत्ता त कुत्ता, एकर पूरा खानदान कुत्ता। ए भागो। काय रे? मेरे लिए चेयर लगा रे। हाँ रे। ले बैठ रे। क्यों रे पागल लड़की? काय टूरा? लझरंग में गिरा दिया का? वाह। अच्छा हुआ इधर मजबूत है तो। आई? अभी टूटता तो किसका जाता रे? तोर जातिस रे। मेरा जाता ना। तारे? तेरा दादा का जाता क्या? वाह रे बिलवा घुरघुरहा नहीं तो। क्या बोली? बने बेटा घुरघुरहा हे दे। I am घुरघुरहा। और बोल। पिराथे रे। तब पढ़ी ते नहीं पिराही। घुरघुरा लोग ऐसे जमाता है। हाँ। अभी पतला तरफ से जमाया हूँ। तारे? अगली बार दोबारा घुरघुरा बोली ना, हाँ। सीधा मोटा तरफ से जमाऊंगा। चुप रे। पागल लड़की, घुरघुरा बोलती है। भाई! चल सामने बैठो बे। क्या रे छेरकू बहकू लोग, पीछे बैठोगे, मैं चथी देकर पढ़ोगे बे? सामने बैठोगे बेटा, सामने बढ़ोगे। ले ना बे, अब्बड़ चिल्लाथस। ए परमिला। का रे? खड़े हो वो। का रे बिलवा? बिलवा बिलवा कथे का? कतिक चाहत हों तेला मैं जानहूँ। वाह। परमिला। का ए? तोला हिज्जा जोड़ के पढ़े ला आथे परमिला? आई, त ले ना पढ़ा ना त रे। पढ़ना हे? हाँ रे। पतंग के प जी, पतंग के प। पतंग के प जी, पतंग के प। त में छोटे के मात्रा ती। त में छोटे के मात्रा ती। त कते मोला हवा देथस वो? ठीक से पढ़ना हे पूरा सोच। पतंग के प जी, पतंग के प। ओसने हलाबे। कइसे मोला ठंडा ठंडा लागथे कथों। ठीक से पढ़ना हे। पतंग के प जी, पतंग के प। पतंग के प जी, पतंग के प। त में छोटे के मात्रा ती। त में छोटे के मात्रा ती। म में ओ के मात्रा मो। म में ओ के मात्रा मो। रसिक र। रसिक र। का होइस वो? पति मोर। का जोड़ी वो? अइसने पढ़ाही रे। चल बैठ। भोको लोलो। ए भागो। काय रे? चल डीली हो रे। का जी? चल डीली हो, डीली। का डीली डीली टूरा? ए, खड़े हो ना रे। हाय। का होगे? भागो। हाँ? तोर काबर भागो नाम पड़िस त जानथस भागो? वाह, मैं हा कइसे जानहूँ रे? मैं तो नानुक रहेंव त। ते नानुक नी रहे भागो। त रे? ते पेट में रहे भागो। ए? तोर दाई के वो? त अइसने नी कहस? त का मैं तोला पेट में हे कहत हों? वाह। भागो। का होगे? ते तोर दाई के पेट में रहे भागो। हाँ। लिप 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 पेरत रहस भागो। आई? एक दिन तोर ददा कस के पी के आइस भागो। तोरो दाई तब बम मुहबारी चरकट्टी हा। चरर चरर करे भागो। कोन ददा? तोर दाई हा बे। दे, दे। तोर दाई हा चरर चरर करे भागो। हाँ। तोर ददा ला सहन नी होइस। त रे? तोर दाई ला मारे बर जब कुदाइस, जब कुदाइस भागो। हाँ, हाँ। इंचे के पटेल घर के घुरुवा म गिर गे भागो। आई? एकर दाई हा बे। त उंकर घुरुवा ही उडाहन हे बे। ओसने गिरिस हे नहीं। इंचे के पटेल घर के घुरुवा म गिर गे भागो। हाँ। उही करा तोला हो गे भागो। आई? उही दिन ले तोर नाम हे भागो। तेरे कहाँ के भागो। हाँ। अउ तरिया तीर तीर में जा जा के हागो। वाह। हत रे बिलवा, मैं तोला बने गोठियाथे कहत हूँ। भागो। का होगे? तोला हिज्जा जोड़ के पढ़े ला आथे भागो? आई, त ले न पढ़ा ना त रे। पढ़ना हे? हाँ। ड में ओ के मात्रा डो। ड में ओ के मात्रा डो। कलम के क। कलम के क। र में बड़े के मात्रा र। र में बड़े के मात्रा र। का होइस वो? डौका। ए टूरी गधिया, पढ़े नी आय रे। का कथे रे? डौका। काय हो? मोला बे। हाँ। तोला नहीं। कइसे दू झन ला डौका कहिबे? ए परमिला। का रे? चल खोल वो। काला रे? पुस्तक ला। ए भागो। काय रे? चल उघार वो। ए दे। ए बिजली। काय रे? चल निकाल वो। ये दे। ए छरकू, चल हेर रे। ए भग्गू। ओए। चल देखा रे। आ, मोर आघू म अगरबत्ती जलाबे। टूरी मन पुस्तक कापी धर के आहे, त तोर आँखी नी दिखे रे? त ते पुस्तक ला निकाले के आस? काला खोले, काला उघारे, देख। दिमाग से कांटेक्ट कर लेना। हाँ। परमिला। का रे? अब मैं काला पढ़ाहूँ वो? आई, पहाड़ा के छापा देख के पढ़ा ना रे। वाह, वइसन मैं तो सुसुम के दांत ले पढ़ा डारहूँ। सबको पढ़ना है। हाँ रे। अनार के अ जी, अनार के अ। अनार के अ जी, अनार के अ। काय? क्यों रे चुटई? टूरी मन पढ़े चालू कर डरिन, त तुहर मुंह में लड्डू भरा हे। हाँ, पढ़ाई चालू कर डरिस का जी? नहीं जी, हमर गांव काली बासी मड़ई हे, सगा सिर पर कुकरी पूत गउखना थान। कहाँ हे? खाबे? पढ़ने ठीक से। हाँ, आम के आ जी, आम के आ। अनार के आ, अनार के। काहे बे, पढ़थों ताले मारथस, अउ नी पढ़ों ताले मारथस। अनार के आ पढ़ाथों, मुंह में लड्डू भरा हे। आमा के आ, फिर से रिवर्स, अनार के आ। ठीक से पढ़ना है। हाँ, घुघुआ, घुघुआ, वो घुघुआ, घुघुआ। रे, हत रे गधा, ओ घुघुआ, घुघुआ नो हरे रे, ओ तुल्लू कु हरे टूरा। हाँ, ये घुघुआ मन ला उल्लू कथे वो। ता? हतरा तेरे कहाँ कुल्लू हो? उल्लू के ऊ जी, उल्लू के ऊ। लुलु, लुलु जी, लुलु, लुलु। घर में जाबे, तोर दाई पूछही, "काला पढ़े बेटा?" तहाँ लुलु, लुलु। वो लुलु, लुलु नो रे, उल्लू के तोतरा। टूरी वो, टूरी वो, टूरी वो। कहाँ हे बे? आदे मस्त टूरी बे। ए का चुमो का रे? ले रे, पप्पी ले रे। रे। मस्त हे बे। हत रे गधा हो, वो टूरी टूरी नो हरे रे, वो त औरत के हरे टूरा। ये टूरी मन ला औरत कथे वो? ता? ता तुम ला ये पूछथों रे, मेरे औरत हो? वाह। तोरे औरत हन? मोला पहला छापा कंझट लाग गे वो। ता झन पढ़ा ना रे। ए परमिला भागो बिजली। काय रे? सब पढ़े हो रे। हाँ रे। परमिला। काय ए? 26 जनवरी कब मनाथे वो? आई, वो तो 26 तारीख के होथे रे। चुप, वो तो बिहने ल होथे वो। वाह। परमिला भागो बिजली। हाँ। 26 जनवरी मनाबो ना। हाँ। तहन नारा कबो। कैसन? ऐसन। आई। चुकता पुदक दिया का? अब अभी टूट जाता तो? हम काय करते? काय करते? टेंशन मत ले, बतात हों। आई, त कैसे करबे त? मोबाइल मन के टावर गोल हो जाथे। आई? हाँ, जब मोबाइल में टावर नहीं रहे नी, हाँ? तानी करे से टेकाथे, तब ठा ठा टावर बताथे। आई। ए रे, ए का टावर ए त टूरा? जियो के। आई? ता, एमे 8-7 चलथे। का जी? 8-7। ए, 8-7 नहीं का रे, व्हाट्सएप। हाँ। तो सबको बोलना है पर कैसन? गुरुजी, गुरुजी, चाम चटिया, गुरुजी मर गया, उठा खटिया। त कस रे, केदे गुरुजी मर गे ता रे? ये हमारा देश का नारा है वो। वाह, आ गुरुजी मारी ता? अपन अपन नाम लेना है। या? आ ये परमिला? का या? मत कहे बहिनी। नहीं कहन या। मत कहे बिजली। नहीं कहन या। ए भग्गू, ओए। तो क्या किया जाए? इन लोगों को दबा दिया जाए। कहू नहीं। कबो। ले कहो, गुरुजी, गुरुजी, चाम चटिया, गुरुजी मर गे उठा खटिया, गुरुजी, गुरुजी, चाम चटिया, गुरुजी। गुरुजी मर गे, गुरुजी मर गे। मर गे, मर गे, गुरुजी मर गे, मर गे, मर गे, मर गे। अब कैसे करबो रे? मर गे। लकड़ी सकेलबो का? अरे, अरे, ते गाँव वाला पता न टूरा सकले बर। ओ गुरुजी का आदत अब्बड़ खराब हे, तइसे लगथे रे। मोला तो कहीं कुछु मत खा दे कथों। ओकर रहे अब्बड़ पोके जाथे वो हा। हे! ता कैसे करबो, गाँव वाले मन ला बताबो कि नहीं बतान? बेटा, थोड़ा बहुत ला समझे लागथे रे। मास्टर के ते बेइज्जती कर डारबे का रे? कहाँ गे रहे गुरुजी? कैसे करबे बेटा? पेट दर्द करत हे रे। तुम्हार ओखी ल नहीं जानत हो का? का हो गे? हमन सब समझथन रे मंगलू। हाँ। गुरुजी हमन ला नहीं समझे जाने। तोला का नहीं समझे हों आज तक के रे? स्कूल के लइका हरे के समझे तोला का? त अब ते का समझथस गुरुजी ला ते भाई? का समझथस मोला? ना गुरुजी। का बात ला चिल्लात रहे, वहाँ सुनत रहे हो रे? गुरुजी। हाँ। अब ये टूरी मन का तो कहा है। का कहा रे? चंपू गुरुजी, चंपू गुरुजी कहिके। अउ का कहे किहिन? हाँ, ये मन झगड़ा होत रहिन हे। कैसन ढंग के? कैसन ढंग के झगड़ा होत रहिन? अब, ए गुरुजी। चल बता। ए गुरुजी, गुरुजी मर गे, मर गे से कहा रे गुरुजी? कैसे? यही बात ला बोलत हों त। तेरा भकास हस रे। तोला कोन कहे ल किहिस रे? गुरुजी। हाँ? मैं नहीं कहा, कहत रहे हों। तब? ये टुरा मन कहे ल किहिन हे। हाँ, हमन नहीं कहे गुरुजी, हमन रामो राम, राम नहीं भजे हन। राम नहीं भजे हो ना? त? तोर से नाव कोन कोन किहिस? ये चपटी टूरी मन घला रहिन हे। हाँ, अरे परमिला भागो बिजली। गुरुजी, गुरुजी, हमन ना नहीं कहन केहेन गुरुजी, ते बिलवा टूरा हा मारहूं किहिस, अउ मोला ना पति मोर कहे ल किहिस गुरुजी। अच्छा। गुरुजी, ए टूरा मलडो ओदो कहा थी? अउ मोला ना गुरुजी, ए टूरा नहीं पढ़ाहूं किहिस। कस रे मंगलू, कहाँ पति मोर डौका मोर लिखा हे रे? गुरुजी। हाँ। हिज्जा जोड़ के पढ़ात रहे हों। तब का हो गे? पूरा मुंह निकल गे। मुंह निकल गे बदमाश। चल घुटना टेकाओ रे। चल। टेक, टेक, टेक।